নমস্কার বন্ধুরা, আমাদের এই চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই আন্তরিক স্বাগতম। বন্ধুরা, আজ শুক্রবার। আমরা জানি শুক্রবার হলো মা লক্ষ্মীর বার। আর যেখানে দেবী লক্ষ্মী থাকেন সেখানেই তার স্বামী ভগবান শ্রীহরি বিষ্ণু বিরাজ করেন। তাই আজকের এই শুভ দিনে আমরা শ্রবণ করব ভগবান বিষ্ণুর অত্যন্ত শক্তিশালী এক অলৌকিক মন্ত্র। ভক্তি ভরে এই মন্ত্র শ্রবণ করলে জীবনের সকল পাপ ও নেতিবাচকতা দূর হয় এবং সংসারের সুখের স্থায়ী বাস হয়। ভগবান বিষ্ণুর এই বিশেষ মন্ত্র মানুষের মনের অস্থিরতা দূর করে অসীম শান্তি প্রদান করে। যারা জীবনের সঠিক পথ খুঁজে পাচ্ছেন না বা বারবার বাধার সম্মুখীন হচ্ছেন, তাদের জন্য বিষ্ণু মন্ত্র জপ করলে ফলদায়ক হয়। এই মন্ত্রের পবিত্র ধ্বনি আপনার চারপাশের পরিবেশকে শুদ্ধ করবে এবং জগৎ পালকের আশীর্বাদে আপনার ঘর হয়ে উঠবে সমৃদ্ধি ও নিরাপদ। বন্ধুরা, ভগবান বিষ্ণু ও মা লক্ষ্মীর যুগ্ম আশীর্বাদ পেতে ভিডিওটিতে একটি লাইক করুন এবং কমেন্ট বক্সে শ্রদ্ধা ভরে লিখবেন ওং নমো নারায়ণায় বিদ্মহে। তো চলুন বন্ধুরা, এবার সেই পরম করুণাময় শ্রী বিষ্ণুর পবিত্র মন্ত্রগুলি শ্রবণ করা যাক। ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ, ওং অচ্যুতায় নমঃ, ওং কেশবায় নমঃ, ওং অনন্তায় নমঃ।
अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ
अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ
अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ
अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय नमः। ॐ केशवाय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ अच्युताय
অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ। ওম অনন্তায় নমঃ। ওম অচ্যুতায় নমঃ। ওম কেশবায় নমঃ।